जितने दर्शक देख रहे हैं सभी को मेरा सच्चे दिल से प्रणाम। मेरा गाना अच्छा लगे तो लाइक करना, शेयर करना, कमेंट में ज़रूर बताना दोस्तों। फुल वॉच में सपोर्ट करना, लाइक शेयर करना ना भूलना। माथवा के बिंदिया देखाई कैसे, राज ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे, सैया ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे। माथवा के बिंदिया देखाई कैसे, राज ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे, सैया ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे। चूड़ी खाना काऊ बै ससुर जागी जाई हैं, चूड़ी खाना काऊ बै ससुर जागी जाई हैं। सासू के बतिया बताई कैसे, राज ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे, सैया ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे। माथवा के बिंदिया देखाई कैसे, राज ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे, सैया ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे। पायल खाना काऊ बैत जेठी जागी जाई हैं, पायल खाना काऊ बैत जेठ जागी जाई हैं। जेठनी के बतिया बताई कैसे, राज ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे, राज ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे। माथवा के बिंदिया देखाई कैसे, राज ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे, सैया ठाड़ बयंगनवा बोलाई कैसे।